आज के गारी खाए ले बांच गयो। करण, अरे यार, तोरेच रास्ता देखत रहेंव। कहाँ झपाए बर गे रहे? बाबू, मैं वो खेत डहर। खेत डहर तोला कोन जाए बर कहे रहिस रे? हाँ? पढ़ाई लिखाई में कोनो ठिकाना नहीं है। तैं काय करबे, मोला कुछ समझ में नहीं आए। वो खेती किसानी करहूं न बाबू, अउ वैसे तोर मरे के बाद ये सब तो मुहिच ला करना है। कैसे बे? हाँ रे। चुप रह। बाबू, मोला मालूम होना चाहिए कि मोर कतका जमीन है, कतका खेत है। कैसे बे? हाँ रे। चुप रह। मैं अभी जियत हंव अउ मोर जांगर चलत हे, तोला खेत डहर जाए के कोई जरूरत नहीं है। खेती किसानी करही। अरे, हर माँ बाप के एक ठन सपना रथे कि ओकर लइका ह पढ़ लिख के साहब बने, बहुत बड़े अधिकारी बने, तरक्की करे। हमर बाप ह हमला पढ़ाए नहीं सकिस, त हमन मजबूरी में खेती किसानी करेन। अब जब तोला मौका मिलत हे, त तैं ये लफाड़ू मन संग घूमत हस। देख, देख कैसे देखत हे तेला। एसो फाइनल ईयर है ना रे? वाह। त अइसने रंग ढंग हो गे तोर पढ़ाई फेर, हाँ? त तैयारी कर ले रायपुर जाए के, तोर फूफू दीदी यहाँ रह के पढ़बे। लेकिन बाबू ये लेकिन वेकिन कुछ नहीं। सुन लो, ये काली जाही, त तैयारी कर दे। तुमन ये का कहत हो जी? एके झन लइका हे, एके झन। ओहू ला शहर भेज दो। एके झन लइका हे ता, तभे कथे, इकलौता पूत, छानी में बइठ के मूत। रहन दे तोर मया। एके झन बेटा हे कहिके लाड़ प्यार में बिगाड़ डारे, मुड़ी में चढ़ा डारे। हमर मन बिना वो कभू रहे नहीं है जी, वो कैसे रही? हाँ दाई, देख ना बाबू ला। अब मैं कुछ नहीं सुना, जा मोर फोन ला ला। ला बे, अरे। चुप रह। हमलिंग था। हाँ।